सुकमा म घर में रखे विस्फोटक के फटे ले महिला होइस घायल। रायपुर के एम्स अस्पताल म कराए गिस भर्ती। गृह मंत्री ह घायल महिला ले करिन हवे मुलाकात। सुकमा जिले में एक बार फिर नक्सल मन के एक अजीब तरह के घटना सामने आइस हे। नक्सली मन डहार ले ग्रामीण मन के घर में जौन विस्फोटक सामान ला छुपा के रखे गे रिहिस हे, आज वो विस्फोटक में ब्लास्ट होए के कारण एक ग्रामीण गंभीर रूप से घायल हो गिस। ये घायल महिला ला बेहतर इलाज बर रायपुर के एम्स अस्पताल में भर्ती कराए गे हे, जहां प्रदेश के गृह मंत्री और मुख्यमंत्री विजय शर्मा ह जाके मरीज से मुलाकात करिन और एम्स के डॉक्टर मन ला वो महिला के बेहतर से बेहतर इलाज करे बर निर्देश घलो दिन। उप मुख्यमंत्री ह घायल महिला ला भरोसा देवाइन हे कि ओकर जान के रक्षा करे बर डॉक्टर मन डहार ले हर संभव प्रयास करे जात हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।